जकी चीजां चलार गया ने प्रेमी सज्जनो, बे गलत कोनी, बे बहुत सोच समझर चलार गया। कांका लागे आजकल थकाला विज्ञान, बांके मुंडा के कोई विज्ञान कोनी आ। टिटोड़ी का अंडा देखर बता देता कि जमानो किसो हुसी। आजकल कांई बता दे? पहले ना हर चीज का सोण सरोदा होता, तो जोर को विज्ञान हो, पण नेम हो कि बेटी 13 साल और 90 दिन की हो जाती ने, जके दिन घरूं विदा कर देता। पहले ना 13 साल और 90 दिन की होती, जके दिन के घर सूं विदा कर देता, क्योंकि बी घर में टाबर थका ही भेज देता, जना बी घर में बीको मोह पड़ जातो। और जे कोई छोटी मोटी बात भी हो जाती, काचा हांडा रंग लागे, जे सासू सूसू कोई दे ही लेती कणपटी में थोड़ी बहुत है। आजकल वाली बहुआं कांई दे ले, गाल तो कोनी काढ सकां ने। पहले वाली सासुआं कूटती लोटा ऊं। बोली बैठी हाल तो कुटीजेड़ी, हाल जीवती बैठी है, के आंगा मौसर कोनी है हाल। सास मांग नु कुटीजेड़ी बोली बैठी, आपाली सभा में बैठी है कई। हाँ, दे लेती सासू गमको। आजकल कांई दे ले, सास मां तो खुद कूंट में बैठी है डरती। डर लागे भाई रे, जाती रेली। ओ जाबाळो गया, सऊं पहली खाए। तो ईंका जिम्मेदार आपां ही हां के जे सासू क्यूं कह भी देती, जब बी टेम में फोन फान कोनी होता, के तो कागद लिखणो पड़तो और वो कागद 5 दिन पूगतो। और 5 दिन पूगतो और 5 दिन में पाछा घरां पूगता, सातवें दिन सासरे पूगता बेटी आळे, ना 7 दिन में बात ठंडी पड़ जाती। अरे बा सासू देती ने जकी सीरो घाल, अरे बेटा मैं झाड़ मकणा क्यूं कहते तो दोरो मत मानजे। इयां कर पाछी पपोळ लेती, यां घर जचेड़ो रह जातो। गाल काढ र बा सासू रसोई में कोनी पूगे ज्यूं पहले तो फोन लगा दे घर कां कने। घर कां कने फोन लगा रे, मने तो आज अजय हुए तो कोई छोटी सी, पण बिने बात को बतंगड़ बहुत बनावे, बात बनावे। कई राम ना त्यावे ने। आनी बियाली माँ के प्रति सिखावे ने लुगायां। इयान को सिखावे जो भर दे कानड़ा। 12 महीना के मांय मांय ठाव ठीकरा न्यारा। राम ना त्यावे जका ठाव ठीकरा तो न्यारा करी सी अब। ए गुण है। तो इलिए पहला का जमाना में कहे बेटी रे बळद जाब कोनी देता, बेटी ने कहे हाणा के, कुमलाणा के, काणा के, खोड़ा के, कस्या के गेल कर देता। जना के जवाब को। अच्छा, मैं कई बार बाजार में मने कई आदमी मिले यां, कईं को नाक टेढ़ो और एकदम कोयला ही खान का मैनेजर बजूं और जब मैं यां मन में विचार करूं बड़ो, आंकी फोटो पाटो कोनी देखी करे। अच्छा, बे भी तो परणीज्या ही है, ये थोड़ी रिया है, बाकी तो कोई गेल आई हुली। पण साहब, अब जमानो बड़ो खराब आयो है, मामला खराब हो रहा है सगळा ही। हाँ, तो खुद का कैलाश का काम हाथ दिया बैठे लाई। आदमी और सुणेड़ी के बेटी रे बळद जाब कोनी देवे। है प्रेमी सज्जनों, के बेटी और बळद के जाब कोनी देता। अब मैं आ कोनी कह रहा हूं कि देवे कोनी, अब तो देवे, पण बी टेम में के बेटी रे बळद जाब कोनी देता। बेटी एक ही बात कहती कि बाबुल तेरे खूंटे की गैया, जां घिरे जां गिर जाऊं। मैं तो थारा खांटा की गाय हूं, तू जठीन घेरसी बठीन गिर जास्यूं। ए बेटी का शब्द होता। बेटी जाब दिएड़ी बैठी है, 25 फोटो दिखावे जठे ताणी तो रिजेक्ट ही रिजेक्ट है। 26वां नंबर में पसंद करे, वो भी यां नाक नूक चढ़ार। अब तो यां कोई बढ़िया सेटिस्फाई और कोनी करे यां के भाई गाड हो गया, ओ तो चांद मुंह चिरेड़ो ही है। 26वां नंबर वाली फोटो नूं ठीक है, यां के, और ठीक ही है हाल तो। अच्छा, ओ भी थारे गाडो दाय कोनी है, मतलब हुंकारो सो भरियो है। पण कह वो हुंकारो भर ले रह भी कहीं कोनी। 3 महीना। हाँ, इके पीछे कारण कांई है? इका ए सब चीजां का जिम्मेदार आपां ही हां, कोई दूसरो कोनी है। आपणा जका बड़का। जय श्री झुंझारी जी महाराज। म्हाने प्यारी लागे झांकी। हो जी प्यारी लागे झांकी, मन मोवे थांकी झांकी, मन मोवे थांकी झांकी। जय श्री झुंजार जी महाराज जी, म्हाने प्यारी लागे झांकी। जय श्री झुंजार जी महाराज जी, म्हाने प्यारी लागे झांकी। थे माता की कूख उजाली, मंदिर पर बणी सिकराली, माता की कूख उजाली, मंदिर पर बणी सिकराली, थांकी होरी, थांकी होरी जय जयकार अनोखी थारी झांकी। थांकी होरी जय जयकार अनोखी थांकी झांकी। जय श्री झुंजार जी महाराज, म्हाने प्यारी लागे झांकी। जय श्री झुंजार जी महाराज, म्हाने प्यारी लागे झांकी। ओ मंदिर बणियो भारी, ओ मंदिर बणियो भारी, आ दर्शन कर रही दुनिया सारी। मंदिर बणियो भारी, दर्शन करने दुनिया सारी। थे तो करजो, थे तो करजो बेड़ा पार, अनोखी थांकी झांकी। ए थे तो करजो बेड़ा पार, अनोखी थांकी झांकी। जय श्री झुंजार जी महाराज, म्हाने प्यारी लागे झांकी। रामसीसर के माही, आ थांकी महिमा नहीं है छानी। रामसीसर के माही। मैं पुजारी थारा, दुख संकट हरजो म्हारा। थे मैं पुजारी थारा, दुख संकट हरजो म्हारा। प्रेम पुजारी तेरा, दुख संकट हरजो मेरा, जितू ने दीजो जीवन दान, नी मने प्यारी लागे झांकी, जितू ने दीजो जीवन दान, नी अनोखी थारी झांकी। जय श्री झुंझार जी महाराज, मने प्यारी लागे झांकी। बोल झुंझार जी महाराज की जय हो।